ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೆ ಶರ್ವ ವರಪ್ರದ ಮುಂತಾದವುಗಳು ನರಸಿಂಹ ದೇವರ ಹೆಸರುಗಳು ನರಸಿಂಹ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮಾವಳಿಯಿಂದ ಎರಡು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ಸುಲಭ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ನಾವು ಕೇಳೋಣ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಕೇಳಿದರೆ ಅಥವಾ ಪ್ರತಿ ಬುಧವಾರ ಕೇಳಿದರೆ ಬೇಡಿದವರ ದಾನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಹಾಗೂ ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಶರ್ವ ಅನ್ನುವ ಶಬ್ದ ಬಂದಿದೆ ಶರ್ವ ಅಂದರೆ ಪೂರ್ಣತೆ ಎಂದು ಅಥವಾ ಶರ್ವ ಎಂದರೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ನ್ಯೂನತೆ ಇಲ್ಲದವರು ಅಥವಾ ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಎಂದು ಅರ್ಥ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಆಸೆಗಳನ್ನು ತ್ಯಜಿಸುವ ಬಗ್ಗೆ ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ಸಂಕಲ್ಪ ಪ್ರಭವಾನ್ ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಏನು ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆಂದರೆ ಸಂಕಲ್ಪದಿಂದ ಉತ್ಪನ್ನವಾಗುವ ಆಸೆಗಳನ್ನು ಅಶೇಷವಾಗಿ ತ್ಯಜಿಸಿ ಮನಸ್ಸಿನಿಂದಲೇ ಎಲ್ಲ ಇಂದ್ರಿಯ ಸಮೂಹಗಳನ್ನು ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ ನಿಗ್ರಹಿಸಬೇಕು ಎಂದು ಮಂತ್ರ ಜಪಿಸುವ ಮೊದಲು ನನ್ನದೊಂದು ವಿನಂತಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಓಂ ಶರ್ವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श नमः प्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ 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 श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श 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 नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय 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 नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय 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 नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय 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 नमः ॐ वर प्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ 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 श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ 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 शय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श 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 नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय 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 नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श शर्वाय नमः वरप्रदाय नमः ॐ शर्वाय नमः